हनेबहःम्ह नायः भाजु, हनेबहःपिं सल्लाहकार भाजुपिं, अले झी अजिकं हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधर भाजु, अले झी कवि हनेबहःम्ह दुर्गालाल श्रेष्ठ भाजु, अले छिकपिं सकसितं जिगु भिं सुथ, ज्वजलपा। झी सकसिनं अनुभव यानाच्वनागु खँ खः कि आःयागु गु राष्ट्रिय राजनीतिक मूल प्रवाहया राष्ट्रिय राजनीति दु। अमिगु ख्वाःपाः स्वयेबलय् झीसं तातुनाच्वनागु कथंया संघीय राज्य पुनर्संरचना जुइ, वा झीसं तातुनाच्वनागु कथंया नेपाःया संघीय संविधान वइ धकाः झी विश्वस्त जुइ मफु। अले वंगु संविधान सभाया ल्यज्या, अले संविधान सभा चाहिँ दय्कूगुपति संविधान सभा, अन च्वंपिं दलत, अमिगु ख्वाःपाःत स्वयेबलय् नं झीत व आशंका जुयाच्वंगु दु। आशंका जक संविधान सभां झीसं चाहना याना कथंया नेवाः स्वायत्त राज्य, नेवाः पहिचान सहितया राज्य पुनर्संरचना थम्सं याइ मखु धयागु आशंका जक झीत जुयाच्वंगु मखु। झी कार्यकर्तातय् दथुइ नं, अले झी गुलिखय् अग्रजतय् दथुइ नं आः खतम हे जुल का। थुसिया निर्वाचनं यानाः संघीयता नं वइ मखुत, नेवाः राज्य ला वइ हे मखुत। अय्जूगुलिं आः थ्व आन्दोलन यानाच्वनेगु चाहिँ अनर्थ। आः झी नेवाः राज्य पहिचानया खँ, संघीयताया खँ धकाः धयाच्वनागु, थ्व बेकारय् चाहिँ ई सितिं छ्वयेगुपति, थ्व बेकारय् चाहिँ मतलब चाहिँ झी अलमल जुइपति ज्याझ्वः खः। अय्जूगुलिं थ्व आन्दोलन यानाच्वनेमाःपति मरु, आन्दोलनय् वनेमाल। गुलिखय् झी संघर्षय् वयाच्वंपिं, गुलिखय् पासापिं, झी संघर्ष समितिया दुने न्हापा चाहिँ सक्रिय जुयाच्वंपिं गुलिखय् पासापिं नुगलय् थ्व भावना ब्वलना वयाच्वंगु दु। आः जुइ हे मखुत, बेकारय् थ्व चाहिँ थ्व ई बर्बाद यायेगु कथं, मेहनत बर्बाद यायेगु कथं झी छाय् सनाच्वनी धयागु थज्याःगु भावना क्वातुयाच्वंगु दु। छखे यथार्थ रूपय् राजनीतिक अवस्था उज्याःगु दुसा स्वयं झीगु दथुइ नं भतिभति आत्मविश्वासया अभाव, झीगु दथुइ नं राजनीतिक दृष्टिया चाहिँ मतलब विषयलय् भ्रमया चाहिँ अवस्था चाहिँ दु। अय्जूगुलिं थौं संघर्ष समितिपाखें, नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समितिपाखें थौं थ्व भेला धकाः धयागु झी अग्रज कार्यकर्ता नेतातय्गु चाहिँ भेला खः। कम से कम थ्व स्थितिया बारे जनता दथुइ ला भ्रम दत दत, झीगु दथुइ चाहिँ भ्रम दये मज्यू। कम से कम नेतृत्व पंक्तिइ च्वंपिं थ्व विषयलय् झी स्पष्ट जुइमा। व स्पष्ट यायेगु कुतः कथं नं झीसं थौं थ्व मुनाच्वनागु खः। झीसं थन हे थ्व पार्टी प्यालेसय् झन्डै लच्छि ति न्ह्यः झी पद्म दाइ, हनेबहःम्ह पद्म दाइ, तीर्थराम दाइ, डाक्टर महेशमान, डाक्टर केशवमान, सल्लाहकारपिं नाप च्वनाः थन सल्लाह यानाबलय् वय्कःपिन्सं जिमित न्वाखंक छु धयादीगु धकाः धाःसा आः अथे यानाः मखु। थ्व गु भ्रमत वइच्वन, व भ्रमयात छिरे यायेगु लागि छिकपिं संघर्ष समिति आः त्वाःत्वालय् स्थानीय तहलय् जनतायात ध्वाथुइकेगु कथं झी वनेमाः, अथे जूसा जक स्थिति बने जुइ धकाः वय्कःपिन्सं जिमित चाहिँ सल्लाह बियादिल। व हे सल्लाहया झ्वलय् जिमिसं चाहिँ छु वाःचाय्का धकाः धाःसा जनताय् वनाः कनीपिं सु ले? जनताय् वनाः थ्व खँ ध्वाथुइकीपिं सु ले धाःबलय् झी हे खः। यदि झी हे स्पष्ट मजूसा झीसं जनताय् वनाः छु खँ कं वनी? झीगु हे दथुइ आत्मविश्वास मरुसा, झीगु हे दथुइ चाहिँ थ्व स्थितिया बारे स्पष्ट मरुसा झीसं वनाः जनताय् छु कं वनी? अले जनतायात झीसं गुकथं चाहिँ थनाः आन्दोलनय् सहभागी याकी? उकिं थौंया कुतः धकाः धयागु थौं झीसं विशेष आग्रह यानाः यक्व लिपा पद्मरत्न तुलाधर व हनेबहःम्ह चाहिँ झी दुर्गालाल चाहिँ, कवि दुर्गालाल श्रेष्ठ झीगु आन्दोलनया झ्वलय् छगू हे दबुलिइ नापं चाहिँ यक्व लिपा झीसं खनाच्वनागु दु। थौं वय्कःपिं झी दथुइ झीसं आशा यानाः वय्कःपिन्त ब्वना तयागु छु धाःसा गथे म्हिगः 36 साल लिपा मंकाः खलःया नामं चाहिँ छगू नेवाःतय् दथुइ चाहिँ छगू आन्दोलनया तरंगित यायेगु ज्याय् वय्कःपिनि भूमिका दु। आः नं वय्कःपिनि उपस्थिति, वय्कःपिनि निर्देशनं झीत हानं छकः आन्दोलनया तरंगित यायेगु लागि उत्साहित याइ धकाः झीसं वय्कःपिन्त थौं छिकपिं नापं छकः दना बियादिसँ, दबुलिइ दना बियादिसँ धकाः झीसं सःता वय्कःपिं झायाच्वनादीगु दु। वय्कःपिनि उपस्थितिं झीत उत्साहित यानाच्वंगु दु। वय्कःपिनिगु खँ झीसं न्यनेमानि, वय्कःपिन्सं झीत अझ नं बांबांलाःगु पति गाइडेन्सत बीतिनि। तर थ्व झ्वलय् संघर्ष समितिया कजिया नातां जिं छिकपिं, झी हनेबहःपिं चाहिँ अग्रज कार्यकर्ता नेतातय् दथुइ छता निता खँ धाये मास्ति वः। दकलय् न्हापां थौंकन्हय् नेपाःया राजनीतिक वृत्तय् थःत क्रान्तिकारी धकाः धाइपिं, थःत प्रगतिशील धकाः धाइपिं, थःत वामपन्थी धकाः धाइपिं, थःत साम्यवादी धाइपिन्सं छगू भ्रम ब्वलंकाच्वंगु दु। जिं गुगुं नं राजनीतिक दलया नां कया मच्वना। जिं सुं प्रति हे आग्रह तयाः धयाच्वंगु मखु, तर यथार्थ जूगुलिं थ्व धायेमाः। थौं अज्याःगु राजनीतिक दलतय्सं छु धयाच्वंगु दु धकाः धाःसा नेपालय् आः राजनीतिक क्रान्ति सिधल, राजनीतिक क्रान्ति पूवन, आः राजनीतिक क्रान्ति याये म्वाल। थ्व निरन्तर धयाच्वंगु दु, छगू जक पार्टीं धयाच्वंगु मखु, तःगू पार्टीं धयाच्वंगु, जिं थन पार्टीया नां काये मखु। अले वय्कःपिन्सं छु धयाच्वंगु, आः नेपाः सामन्तवादी, अर्धसामन्ती मखुत, आः पुँजीवादय् प्रवेश जुल। अय्जूगुलिं आर्थिक क्रान्ति यायेमाः, आर्थिक क्रान्तिया आधारय् देशया प्रगति विकास यायेमाः धकाः वय्कःपिन्सं धयाच्वंगु दु। ठीक दु, आर्थिक क्रान्ति यायेमाः, पुँजीवादी विकास हे जुइ। झीगु न्ह्यसः केवल थुलि हे जक खः। वय्कःपिन्सं धाःथें आः नेपालय् राजनीतिक क्रान्तिया अभिभारा पूरा जूगु खः धकाः धयागु खःसा झीगु न्ह्यसः खः। व राजनीतिक दल व राजनीतिक नेतातय्त छिकपिन्सं धाःथें राजनीतिक क्रान्तिया अभिभारा पूरा जूगु खःसा छिकपिन्सं धयाच्वंगु व राजनीतिक क्रान्ति, पूरा जूगु राजनीतिक क्रान्ति दुज्याःगु पति क्रान्ति खः? झीसं स्यू, हरेक राजनीतिक क्रान्तिया उद्देश्य धइगु उत्पीडनया अन्त, शोषणया अन्त, अत्याचारया अन्त, अले उत्पीडनय् लानाच्वंपिं जनतातय्त मुक्ति बीगु हे राजनीतिक क्रान्तिया आधारभूत चाहिँ मतलब मान्यता खः, आधारभूत उद्देश्य खः। तर थौं वय्कःपिन्सं राजनीतिक क्रान्तिया अभिभारा पूरा जुल धकाः धयाच्वंगु इलय् झी नेवाःतय्सं धयाच्वना, झी नेवाःतय्त जुयाच्वंगु भाषिक अत्याचार उत्पीडनं जिपिं मुक्त जुल ला? जिमिगु लागि राजनीतिक क्रान्ति पूरा मजूनि। दलिततय्त जुयाच्वंगु पति गु सामाजिक भेदभावया अत्याचार उत्पीडन व अन्त जुल ला? उकिया लागि राजनीतिक क्रान्ति अझ नं पूरा मजूनि। महिलातय्त जुयाच्वंगु पति गु लैंगिक विभेदया उत्पीडन खः, अत्याचार खः, व यथावत दनि। आदिवासी, जनजाति, मधेसी, दलित, मुस्लिम सारासित चाहिँ थौं छगू धर्म, छगू भाषा, छगू वर्गं चाहिँ उत्पीडनय् लाकाः चाहिँ अत्याचार अन्याय यानाच्वंगु दु। अज्याःगु अवस्थाय् वय्कःपिन्सं धाःगु राजनीतिक क्रान्तिया चाहिँ आः उ चाहिँ उद्देश्य पूरा जुल धकाः धाःगु छु धाःगु खः? व धाःगुया अर्थ छगू हे जक खः कि गणतन्त्र वये धुंकाः न्हापांम्ह प्रधानमन्त्री गिरिजाप्रसाद जुल, वयां लिपा प्रचण्ड जुल, वयां लिपा झलनाथ जुल, माधव नेपाल जुल, वयां लिपा झलनाथ जुल, वयां लिपा बाबुराम जुल, वयां लिपा खिलराज जुल, वयां लिपा वयाः सुशील कोइराला जुल। जिपिं बर्मुया बर्मु प्रधानमन्त्री जुइकेत अय्जूगुलिं राजनीतिक क्रान्ति पूरा जुल धकाः वय्कःपिन्सं धायेत्यंगु खःसा व जिमित मान्यता मदु। अय्जूगुलिं पासापिं, दकलय् न्हापां थ्व भ्रम छिकपिं गुगुं नं राजनीतिक दलय् दुसां नं नेवाः जुयाः बिचाः यानादिसँ। उत्पीडित समुदायया आदिवासी जनजाति जुयाः बिचाः यानादिसँ। वय्कःपिन्सं धयाच्वंगु राजनीतिक क्रान्तिया अभिभारा पूरा जुल धकाः धयाच्वंगु बर्मुतय्गु लागि जुल, क्षेत्रीतय्गु लागि जुल, नेवाःतय्गु लागि मजूनि, उत्पीडित जनतातय्गु लागि मजूनि, आदिवासीतय्गु लागि मजूनि, दलिततय्गु लागि मजूनि। अय्जूगुलिं झीगु राजनीतिक क्रान्ति पूरा जुल मखु, जारी दनि, हानं न्हूकथं झीगु राजनीतिक क्रान्ति न्ह्याके मानि। यदि थथे खःसा, थ्व खँ थीकःगु खःसा, राजनीतिक पार्टीतय्सं धयाच्वंगु राजनीतिक क्रान्तिया अभिभारा पूरा जुल धकाः धयाच्वंगु भ्वं लायेगु पति, झंगः लायेगु पति खँ खः धयागु खःसा, झीसं आः विश्वास यायेमाः। आःयागु क्रान्ति, आःयागु चाहिँ मतलब चाहिँ संघर्ष राजनीतिक दलतय्सं याइ मखु। आःयागु क्रान्ति, आःयागु संघर्ष धयागु सामाजिक समुदायतय्सं सामाजिक क्षेत्रं चाहिँ व क्रान्तिया नेतृत्व यायेमाः। अथे धयागु झी नेवाःत दनेमाः, आदिवासी जनजातित दनेमाः, दलितत दनेमाः, मधेसीत दनेमाः, सकलें सकलें सामाजिक क्षेत्रयापिं मनूतय्सं दने धकाः धाल धाःसा अले तिनि राजनीतिक दलयापिन्त बाध्य यानाः अमिगु सोच, अमिगु चाहिँ ग्व चाहिँ मतलब बिचाः खः, अमित झीसं चाहिँ हीके मालीगु पति बाध्यात्मक अवस्थाय् थ्यंके माली। थ्व खँ झीसं केवल भावात्मक रूपय् आवेशय् धयाच्वनागु मखु पासापिं। झीसं स्यू, गुलि नं नेपालय् अधिकार प्राप्ति जुल। छकः इतिहासयात पुइकाः स्वयादिसँ, छिकपिन्सं नं स्यू। 2007 सालयात छकः लुमंकादिसँ। 7 सालय् मोहन शमशेरं ब्यूगु पति गु संविधान खः, नेपालको संविधान। व नेपालको संविधानं गबलें नं राणातय्त चाहिँ अन्त याःगु पति, गबलें नं चाहिँ प्रजातान्त्रिक अधिकार, गबलें नं राजनीतिक दल खुला याःगु पति व अनुमति संवैधानिक रूपं मब्यू। तर जनतां क्रान्ति यात, राणायात वांछ्वल, सडकया क्रान्तिया बलं चाहिँ अन प्रजातन्त्र स्थापना जुल, दलतय्त स्वतन्त्र दत, जनतायात स्वतन्त्र दत। 2019 सालया महेन्द्रं ब्यूगु पति गु चाहिँ मतलब चाहिँ पुस 1 गतेया संविधान खः, व संविधानं गबलें नं दलया अस्तित्वयात स्वीकार मयाः, गबलें नं मानवीय मौलिक अधिकार व नागरिक अधिकारयात वं स्वीकार मयाः। व असंवैधानिक खः, दलीय खँ ल्हाइपिं मनूत अराष्ट्रिय तत्त्वत खः उ इलय्। तर 46 सालय् झीसं जनताया बलं सडकं आन्दोलन यानाः छिमिगु संविधान छिमित हे ति, जिमित चाहिँ दलीय स्वतन्त्रता माः, जिमित संसदीय व्यवस्था माः धकाः धयाः जुजुं न्हासं तुयाः संविधानय् मरुपति खँ जूसां नं दलीय व्यवस्था, संसदीय व्यवस्था बीत जनताया सशक्त आन्दोलनया बलय् जुजु नारायणहिटी चाहिँ न्हासं तुइत चाहिँ बाध्य जुल। म्हिगः 47 सालया संविधान, गु नेपाःया उत्कृष्ट संविधान, नेपाःया जक मखु, विश्वया उत्कृष्ट संविधान, उके कमा फुल स्टप छुं हे हीके माःगु पति मरु धकाः अबलय् राजनीतिक दलतय्सं धयाच्वंगु पति खँ खः। व संविधानं संसदीय व्यवस्था, अनं वयाः चाहिँ दलीय चाहिँ प्रजातन्त्र, अनं चाहिँ संवैधानिक राजतन्त्र, थ्री पिलर सिस्टम धकाः, स्वंगू स्तम्भीय चाहिँ मतलब चाहिँ राज्य व्यवस्था धकाः चाहिँ धयाच्वंगु खः। व व्यवस्थाया अन्तर्गत गबलें नं गणतन्त्रया परिकल्पना मयाः। गबलें नं अन चाहिँ एकात्मक व्यवस्थाया अन्त धकाः चाहिँ परिकल्पना मयाः। गबलें नं म्हिगः पृथ्वीनारायण शाहनिसें चाहिँ निरन्तरता जुयाच्वंगु 248 दँ पुलांगु पति शाही चाहिँ मतलब चाहिँ राजतन्त्रया अन्तया चाहिँ परिकल्पना मयाः। तर जनतां 62-63 सालय् सडकय् क्वहां वयाः आन्दोलन याये धुंकाः जुजु बिस्युं माल, संघीयता चाहिँ बीमाःगु अवस्था वल, गणतन्त्रया घोषणा यायेमाःगु पति अवस्था वल। ओके, नेपाःया इतिहासं झीत कनाच्वंगु दु, जनताया धात्थें अधिकार धयागु संविधान सभां बीगु मखु, जनताया धात्थें अधिकार धयागु कानूनं चाहिँ प्रत्याभूत याइगु मखु, जनताया धात्थें अधिकार धयागु संविधानपाखें प्राप्त जुइगु मखु। धाइ नापं छु धकाः धाल धाःसा, People's mandate and the people's authority is the supreme authority. Legal व कन्स्टिट्युसनल अथोरिटी सिबें, संवैधानिक व कानूनी प्राधिकार सिबें नं सडकय्‌पाखें जनतां याःगु, स्थापित याःगु पति गु राजनीतिक प्राधिकार खः, व सार्वभौम जुइ धकाः चाहिँ धयातःगु दु। अय्‌जूगुलिं हरेक पटक नेपालय् सडकय्‌पाखें जनतां गबलें गबलें दबाब बिल, जनताया लागि अधिकार प्राप्त जूगु दु, लोकतन्त्र प्राप्त जूगु दु, राणा अन्त जूगु दु, पञ्चायत अन्त जूगु दु, एकात्मक एकतन्त्रीय शाही शासन चाहिँ अन्त जूगु दु, संघीयता अन्त जूगु दु। अय्‌जूगुलिं थ्व नेपाःया आःतकया ऐतिहासिक यथार्थता, ऐतिहासिक वास्तविकतायात झीसं नुगलय् तये फय्‌के माल कि झीसं अधिकार फ्वनाः मखु, नेवाःतय्‌गु लागि आःतक दुर्गालाल दाइ थन दी, पद्म दाइ थन दी, मेमेपिं नं थन हनेबहःपिं थन दी, नेवाःतय्‌सं आःतक चाहे 22 सालय् याःगु आन्दोलन जुइमा, चाहे 36 सालय् मंकाः खलःयापाखें आन्दोलन याःगु जुइमा, आःतक झीसं यानागु आन्दोलन धयागु सत्ताया न्ह्यःने ल्हाः फयेगु पति जक झीसं आन्दोलन याना वयाच्वना। जिमित थ्व माल, जिमित अथे माल, जिमित थथे याये माल धकाः धयागु पति जक झीसं आन्दोलन यानाच्वना। तर थौं नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समितिपाखें झीसं यानाच्वनागु आन्दोलन धकाः धयागु ल्हाः फयेगु पति आन्दोलन मखु, झीगु आःयागु आन्दोलन धाःसा झी थःगु आदिभूमि, झी थः हे स्वायत्त स्वशासित जुयाः थःसं राज्य यायेगु पति, झी शासक जुइगु पति आन्दोलन यानाच्वनागु खः। अय्‌जूगुलिं गबलय् तक झीसं चाहिँ थः शासक जुइगु चाहिँ आन्दोलनयात पाय्‌छि जुइक न्ह्याके फइ मखु, अबलय् तक झी चाहिँ मतलब चाहिँ थासय् त्यंगु पति अवस्था जुइ मखु। उकिं पासापिं, जिं छु धायेत्यनागु धकाः धाल धाःसा आःयागु लागि झीत थ्व थःम्हं थःगु थासय् स्वायत्त स्वशासन चाहिँ प्राप्त यायेगु खः धकाः धाल धाःसा संविधान सभापाखें झीसं मिखा मब्वये नु। व नं छगू लँपु खः, तर झी सडकय् क्वहां वयाः सडकयात क्वाके फत धकाः धाल धाःसा म्हिगः 62-63 साल थें, 36 सालय् थें वा 46 सालय् थें स्वनिगः चाहिँ जुरुजारुं दनाः चाहिँ छगू कथं चाहिँ भ्वखाय् ब्वय्के फत धकाः धाल धाःसा, छगू कथं ज्वालामुखी मू थें चाहिँ नेवाःतय् मू याये माल धकाः धाल धाःसा व सिंहदरबार, व संविधान सभा अपिं चाहिँ मतलब चाहिँ न्हासं च्वयाः झीगु न्ह्यःने वयाः झीगु अधिकार बीत चाहिँ बाध्य जुइ। उकिं झीगु लागि संविधान सभा मखु, झीगु लागि आःयागु विकल्प धयागु केवल सडक, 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 संघर्ष, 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 थ्व बाहेक झीगु लागि मेगु विकल्प मरु। यदि झीसं थ्व विकल्पयात चाहिँ यदि क्वातुकेगु खः धकाः धाल धाःसा झी आः हानं छकः पुनर्सचेत जुयाः, पुनर्संगठित जुयाः झी त्वालय् त्वालय् च्वंपिं, वडाय् वडाय् च्वंपिं प्रत्येक नेवाःतय्त थ्व खँ थुइका बीमाल कि झीसं विश्वास यानातयागु राजनीतिक दलत दु, अमिसं झीत विश्वासघात यानाच्वंगु दु। राजनीतिक क्रान्ति पूरा जुल धकाः झंगः लानाच्वंगु दु। झीगु लागि जब तक अधिकार प्राप्त मजुइ, आः वय्कःपिनि भरय् मखु, झी थःगु हे चाहिँ तुतिइ दनाः झीगु संघर्ष न्ह्याकेमाः धकाः झीसं न्हूकथंयागु चाहिँ मतलब चाहिँ आः योजना, रणनीति, ज्याझ्वःत झीसं न्ह्याके यंकेमाःगु दु। अय्‌जूगुलिं थौंया कार्यक्रम यदि मुख्यतः झीगु लागि संघर्षया मेगु विकल्प मरु, संघर्षया लागि झी तयार जुइमाल धकाः धइगु पति थ्व खँ छिकपिन्त ध्वाथुइकेगु लागि, छिकपिं नाप सल्लाह यायेगु लागि थौंया ज्याझ्वः जुयाच्वंगु खः धकाः जिं थुलि धया। नाप नापं मेगु छगू खँ चाहिँ छु धकाः धाःसा, छुसा झी नेवाःत जक चाहिँ आन्दोलनय् वनाः, झी स्वनिगःयापिं जक आन्दोलनय् वनाः थ्व अधिकार प्राप्त जुइ ला? थ्व आन्दोलन पूवनी ला? थ्व आन्दोलन थासय् थ्यनी ला धायेबलय् अवश्य नं झी जक वनाः मगाः। थौं नेपालय् सलंसः दँ न्ह्यःनिसें उत्पीडनय् लानाच्वंपिं केवल आदिवासी नेवाःत जक मखु, थन उत्पीडनय् लानाच्वंपिं 50 गुंगू चाहिँ आदिवासी जनजाति समुदायत दु, मुस्लिम समुदायत दु, मधेसी समुदायत दु, दलित समुदायत दु। अय्‌जूगुलिं झीसं न्ह्याकेगु आन्दोलन केवल नेवाःतय्‌गु आन्दोलन जक मखु, थ्व सकल आदिवासी जनजाति, नेवाः लगायत सकल आदिवासी जनजाति, अझ सकल आदिवासी जनजाति जक मखु, मधेसी आदिवासी, अझ मधेसी आदिवासी जक मखु, मधेसी आदिवासी मुस्लिम, अझ जुइफुसा दलित नाप नं ऐक्यबद्धता, छगू एकता यानाः चाहिँ छगू ऐक्यबद्ध आन्दोलन चाहिँ न्ह्याकेगु बाहेक मेगु विकल्प मरु। अले लसताया खँ चाहिँ छु खः धकाः धाःसा थुकिया लागि गथे झी नेवाःतय् दथुइ न्हियान्हिथं चाहिँ ई इलय् ब्यलय् त्वालय् त्वालय् वडाय् वडाय् थ्व चेतनामूलक नेवाः स्वायत्त राज्य जागरण अभियानत गुकथं न्ह्यानाच्वंगु दु, अथे थुया नाप नापं समानान्तर रूपय् उखे आदिवासी जनजातितय् दथुइ नं निरन्तर रूपय् आः संघर्ष बाहेक सडकय् वने बाहेक मेगु विकल्प मरु। थुकिया लागि झीसं तयारी जुइमाल धकाः धइगु सम्बन्धय् झी हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधरजुया नेतृत्वय्, वय्कःया संयोजनय्, वय्कःया सक्रियताय् निरन्तर रूपय् आदिवासी जनजाति विभिन्न राजनीतिक दलय् दुपिं शीर्ष आदिवासी नेतात नाप, गथे कि वर्षमान पुनजी, हिसिलाजी, देव गुरुङजी, अथे अशोक राईजी, अथे मेमेपिं चाहिँ मतलब चाहिँ नाप च्वनाः थ्व आदिवासी आन्दोलनयात गय् यानाः चाहिँ यथार्थ रूप बी धकाः धइगु विषयलय् चरणबद्ध सहलह जुयाच्वंगु दु। अथे आदिवासी जनजातित नाप नं चरणबद्ध सहलह जुयाच्वंगु दु। आदिवासी नागरिक समाज, स्वतन्त्र व्यक्तित नाप नं सहलह जुयाच्वंगु दु। अले व सहलहया झ्वलय् दकलय् मध्ये लय्ताये बहःपति, झीत भतिचा उत्साहित याइपति, झीत भतिचा प्रेरणा बीपति सकारात्मक खँ चाहिँ छु धकाः धाःसा हरेक चाहिँ सहलहलय् अन झन्डै 20 म्ह, 25 म्ह, 30 म्ह, 40 म्ह अयापिं महत्त्वपूर्ण व्यक्तितय् दच्छि, संगठनतय् दच्छि चाहिँ सहलह जुइबलय् हरेक सहलहलय् छगू हे खँ वइच्वंगु दु। व खँ दइ छु धकाः धाःसा संघर्ष बाहेक मेगु विकल्प मरु। जिपिं संघर्षय् वनेत तयार, तर छता खँ जिमिगु छगू आग्रह दु, जिमिगु छगू निवेदन दु। थ्व अवस्था जुइ फुसा जक संघर्ष सफल जुइ। अय्‌जूगुलिं थ्व अवस्था आवश्यक दु। थुकिया लागि स्वीकार्य जुयादिसँ धकाः वय्‌कःपिन्सं हरेक मिटिङय् जि अयाउ प्यंगू न्यागू मिटिङय् जि थः हे दु। व हरेक मिटिङय् वय्‌कःपिन्सं धयाच्वंगु दु कि हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधरजु, छिं आः मानव अधिकारया विषयलय् माओवादी द्वन्द्वया इलय् शान्ति वार्ताया चाहिँ सहजकर्ता जुयाः ज्या याःगु कथं, नागरिक समाजया अगुवा जुयाः ज्या याःगु कथं देशया लागि छिं यक्व ज्या यानादी धुंकल। आः ई वल, आः ई वल छु खः धकाः धाःसा आः छि आदिवासी जनजातिया अधिकारया लागि अगुवा जुयाः नेतृत्व याःगु भूमिका छितः वःगु दु। छिं थ्व स्वीकार यानादिसँ धकाः वय्‌कःयात फुक्कसिनं धयाच्वंगु दु। फुक्क फुक्कसिनं वय्‌कःयात धयाच्वंगु दु। अले वय्‌कलं नं बडो सारा क्षेत्रं फुक्क थासं अखुनय् तिनि प्यन्हु न्यान्हु न्ह्यः तिनि हुंकन लिम्बू तय्‌थाय्, हुंकन चाहिँ मतलब किरात याकथुं चुम्लुङय् तःधंगु आदिवासी जनजातितय्‌पाखें तःधंगु छगू भेला जुल। कांग्रेसया चाहिँ मतलब सभासद, माओवादीया सभासद, अन वया एमालेया सभासद, राष्ट्रिय जनमुक्ति मोर्चाया सभासद, संयुक्त संघीय समाजवादी दलया सभासद, फुक्क सभासद, अझ उपेन्द्र यादव थ्वयाम्ह मधेसी दलया नेता, अन वया चाहिँ विजय गच्छदार थ्वयाम्ह चाहिँ मधेसी नेता, अन वया व दबुलिं नं सकसिनं छप्वाः म्हुतुं पद्म दाइया न्ह्यःने छिं नेतृत्व यानाबियादी माल, छिं नेतृत्व यानादिल धकाः धाःसा विजय गच्छदार व उपेन्द्र यादव थ्वयापिं मनूतय्‌सं नं छिगु नेतृत्वय् जिपिं आन्दोलनय् वयेत जिपिं मधेसीत नं तयार धकाः वय्‌कःपिन्सं नं धयादीगु दु। थ्व हे खँ पद्म दाइया न्ह्यःने झी चाहिँ मतलब चाहिँ वर्षमानपुं पद्म दाइनं नेतृत्व याःगु खःसा जि माओवादी एकीकृतपाखें वयेत तयार, देव गुरुङं जि वयेत तयार, अशोक चाहिँ मतलब राईनं जि वयेत तयार, आइबी गुरुङ कांग्रेसं जि वयेत तयार धकाः पद्म दाइयात व आश्वासन बियादीगु दु। अले पद्म दाइ छगू वय्‌कःया भद्रता कथं पद्म दाइनं छु धयादीगु धकाः धाःसा जि बुरा जुइ धुंकल, जि प्रत्यक्ष आन्दोलनय् मवनागु तःदँ दये धुंकल। उइसिबें नं जि स्वास्थ्यं चाहिँ जि कमजोर अवस्थाय् दु। अय्‌जूगुलिं जि याकःचा जक सम्भव जुइ मखु। जिगु लागि चाहिँ मतलब छगू मंकाः कथं छगू कलेक्टिभ चाहिँ मतलब बडी, कलेक्टिभ लिडरसिपया चाहिँ प्रावधान दत धकाः धाःसा जि छिकपिन्सं धाःथें आदिवासी जनजातिया भावी आन्दोलनया लागि नेतृत्व यायेत पद्मरत्न तुलाधर तयार दु धकाः वय्‌कलं धयादीगु दु। थौं व हे खँ वय्‌कःयापाखें न्यनेगु लागि नं झीसं वय्‌कःयात थन सःते दु। आः जिं थुलि धाये धुंकाः झी सकसियां थौं चाहिँ मतलब नुगलय् ल्हाः दिकाः चाहिँ धयादिसँ। छखे सारा आदिवासीत, थारुत, मधेसीत, राई, लिम्बू, तामाङ, गुरुङ, मगर, पद्मरत्न छम्ह नेवाः अग्रजया नेतृत्वय् आः सडक आन्दोलन यायेत तयार, जिपिं वयेत तयार धकाः धाइगु छखे, मेखे झी नेवाःत चाहिँ उखे स्वः, थुखे स्वः यानाः चाहिँ मतलब झी ल्हातय् ल्हाः फ्वंचिनाच्वनीबलय् उया चाहिँ मतलब चाहिँ लिच्वः छु जुइ? थ्व झीत ल्वःमते खँ जुइ ला कि मजुइ? उकिं झीसं नुगलय् ल्हाः तयाः धायेमाःगु दु। थौं पद्मरत्न तुलाधरयात आन्दोलनया नेतृत्व या धकाः वय्‌कः व्यक्तित धयाच्वंगु मखु। धात्थें धायेमाल धाःसा नेवाःतय्‌सं नेतृत्व या धकाः चाहिँ सारा नेवाःतय्‌त धयाच्वंगु खः। सारा नेवाःतय्‌पाखे स्वयाः मधेसीतय्‌सं, मुस्लिमतय्‌सं, आदिवासीतय्‌सं नेवाःत गन वयेमाल, नेवाःतय्‌सं नेतृत्व यायेमाल, नेवाःतय् ल्यूल्यू वयेत जिपिं तयार धकाः चाहिँ पद्मरत्नया मार्फत झीत व सन्देश, व मेसेज चाहिँ बियाच्वंगु धकाः झीसं थुइकेमाः। अय्‌जूगुलिं पासापिं, झीगु लागि विकल्प संघर्ष बाहेक मेगु विकल्प मदु। थौं थन झायादीपिं हरेक पासापिन्सं थःथःगु वडाय्, थःथःगु त्वालय् गबलय् गुकथं नेवाःतय्‌त आन्दोलनय् थनेगु लागि, जनचेतनाया लागि गुज्याःगुपति चाहिँ ज्याझ्वःत याःसा ज्यू। क्वथा भेला यायेगु ला, त्वाः भेला यायेगु ला, सडकय् आमसभा यायेगु ला, गज्याःगु कार्यक्रम याये ज्यू धकाः छिकपिन्सं चाहिँ थौं प्रस्तावित यानादीमाल। छिकपिनिगु ल्हातय् ल्हातय् जिपिं ग्वसाः खलकं छगू चाहिँ फारम चाहिँ छिकपिन्त बियातयागु दु। व फारमया आशय चाहिँ छु धकाः धाःसा आन्दोलन बाहेक विकल्प मदु। व आन्दोलनया लागि छिकपिनिगु चाहिँ कार्यक्रम छु दु, छिकपिन्सं छु सुझाव बियादी, व प्रस्तावित यानादिसँ धकाः व आग्रह यानाः चाहिँ छिकपिन्त चाहिँ व फ्वं ब्याच्वनागु खः। अय्‌जूगुलिं थौं हानं छकः नेपाःया राजनीतिक ख्यलय् नेपालय् उत्पीडित मनूतय्‌गु चाहिँ अधिकार सुनिश्चित यायेगु चाहिँ झ्वलय् हानं छकः व दायित्व व जिम्मेवारी नेवाःतय् बोलय् वःगु दु। झी नेवाःत 97 सालंनिसें 63 साल तक गुबलें नं नेवाःतय् बोलय् आन्दोलनया लागि, नेतृत्व यायेगु लागि राष्ट्रं, जनतां गबलें गबलें झीत जिम्मेवारी बिल, अबलय् झी गबलें लिचिलाःगु मदु। आः नं झीसं पाः फय्‌के, झी लिचिले मखु, झी सकसियां ताली थानाः धाये, झी आन्दोलनय् वनाच्वँ त्वःते। धन्यवाद।